वा भजन। मस्त है ये भजन, हा। मस्त बंडू महाराज को। वा। मूर्खेर गाठ पडगी केला को। बाप रे। PhD कीच महाराज। PhD। PhD। और long form? PhD रो अर्थच कोई नी, हमें लॉंग फॉर्म काही होत को। हा। हा। वा। PhD म्हणजे काय? म तो काही शिकवू छी ज्यादा। पुरो हुको छी तू। हा? करता येईल दिनू? खूप आछो विषय मांडे महाराज। हा। जोरदार भजन चालू छ। मस्त भजन चालू छ भ्यो। हा। मस्त। अब पाच तत्व। हा। अख्खा पुराणेम देखरे छ, आपण पाचच तत्व दखाडरे छ। हा। पाच। पाचच दखाडरे। तत्व पाचच, पंचमहाभूतेरो शरीर। हा। पण अब हम कधी कधी वाते मनेती बसार देरे छ, ये माई फक्त बैरो छोड दो। हा। अन दुसर पाच दखाड। वा। अब दुसरो जर दखाय तो पछ आत्मा बी वे सके छ। हाव नी। आत्मा कंती? हा। पूर्ण पाच तत्वे हा, रचना। उत्पत्ती छ। शाबास। आत्मा ही पाचवो तत्व। बरोबर छ। आत्मा कंती? हा। पाच। अब म केदी होतो मैंने ये लारत साबण फेकून खागो म। हा। ये माई चव छेनी करन खाऊ नी म। हाव नी। कोनी का? अन आचो महाराज को। काई? 108 मणीर माळ। हा। पुन्हा लारती को। हा। 128। 28 मणीर माळ। वा। भिया। शाबास। एके वर्षेर नक्षत्र छ 27। शाबास। एके वर्षेर नक्षत्र 27। 27। एके नक्षत्र चरण चार। कतरा? चार। चार। 27 गुणिला 4 लगाओ। 108। बरोबर के? हा। वा। हालूच धोरण। धोरण लगावा। हो? कत्त देख रे तम ओवडी, शी आपणे पर्यंत छ। हा। हो? उदूनच आवाज कर, पिचडी कर, काय कर, काय कर? ये, खिचडी कर। एके वर्षेर नक्षत्र। आपण खिचडी खाकान फिररे तो खिचडी कर रे। कतरा? 27? हा। 27 नक्षत्र। वा रे वा। कोनी का? हा। कतरा? 27। 27। वा। अब राठोड जर के। शाबास। 27 पाडा भुक्या छ आपण। हा। बरोबर? हा। 27 पाडा भुक्या। वा। आणि एके वर्षेर नक्षत्र 27। 27। हा। बरोबर छ? वा। पवार। अरे बापू पवार छ। वा। पवार गोत 12 छ। 12। पवार गोत? 12। एके वर्षेर मिना? 12। 12। वडत्या जर के तो 52 पाडा छ। शाबास। हो? हा। एके वर्षेर आठवडा जर मोजे तो? 52। 52 छ। बरोबर? हा। आड्यार गोत? सात। सात। हप्तार दन? सातच। चव्हाणेर गोत छो। एके वर्षेर ऋतु छो। छो। आडगो पुरो एमा इतिहास। हा। कोनी का? हा। काहीतरी वाते मग ऊ पूछू तमेन। शाबास। जे वाते गंती फायदो वछ। वा। वो बात देखो। झिरो देखेच कसा। कोनी का? बरोबर छ। झिरे एक बळायचा। झिरे हानो झिरो रे हानो रेस खींचला किलो। ये मग एक कत काय? रेस खींचे एक ये नी काय? का? हा। अरे दिन वर आकारच केरी लागे नी। वा। कोनी काई? हा, वा। एवढी तो केमे रे? काई के? लेख नी। हा, हा। ब्रह्मदेव लेखे। कोनी काई? महाराज, अतरा कडे बार रुमाल बांधते ना अतरा वचका करेन जमेनी। आहा। जमेनी, गुंडी काढन फरेन जमेनी, लोक भला लगावा घरे वेगेचा। गुंडी काढन काही फेरी आपण लोकांकी ती मुंडी तोडणे आगरे छे। हा। सोगन, हा ना। कचतई छाती काढन न फोडलो। हा। नी तो लोक कळलो बघा एक करणार। हावनी? ओ बाई तो बाई परफेक्टच हा। हो। का केरो दिनू? हा। अरे जना देख, जे ब्रह्मदेवच वेद तयार किदो। वा, वरच वेद चोरी चले गे। वरच वेद चोरी चले गे। हा। हो? वा। अन लेगो कुण? शंकासुर। हो? हा। देख नी। हा बरे। लेगो शंकासुर। शाबास। अन जाताईन जबगो समुद्र। हा। जान? समुद्र। समुद्र जबगो। हा। जना भगवान। काई? देख नी। काई किदो? पेले हातार मच्छर लीधो। करेचा दिनू। वा। हमार बापू रामराव पवार सरपंच, इंदेर समती 51 रुपयारो सप्रेम भेट छ, धन्यवाद। चालू भजनेन सुरुवात। दिनू। वा। ब्रह्मदेवेर वेत कोण लेगो? हा, शंखासुर। वा रे वा। भगवान काई कीदो? काई? मत्स्य अवतार लिदो। हा वा। मत्स्य अवतार लिदो। लिदो। वा। अन मत्स्य अवतार लेताणी, शाबास, चारी वरती जागा कुण नाको, शंखासुरेन जान धुंडो। वा। हो। हा। अन चीर नाको बाळा। वा। कोनी का? शाबास। लागच काई मेळ? लागेनी हो। वा। हा, हा। अन हम काई के दिने? हा। हो। वा। अभी धरती कती ती आई? कती ती आई? आकाश कती ती आयो? वा। पंचतत्वेर उत्पत्ती कती ती हुई? शाबास। कोनी काई? हा। ये माई नाचरे छा? हाव नी। बस। हा। संपलो विषय। शाबास। माळ। हाव। माळ घालेर छ? हा। घालो नी माळ? हा, घालो। माळ घालो। घालो नी। पण केन घालो? हम घाला नी बे, हमेन दुसरा कोण लागस? हम घाला का? का? हमेन चावच बापू सटी छो मिना। कोनी? कर्मच काय रे, गोरमाटीन कर्मे नी। हे काही कधी हे माळ घालून काही घालू, कशी घालू? हाव नी? दिनू? हा। एकदा काय हो? वा। बंडू महाराज मन फोन लगा। हा। महाराज। महाराज। भजन बोलूची। हा, हा। मग हा। माळ घाल। महाराज माळ घाललेली। मग महाराज घालू छु। घालू छु महाराज। हा। वा। आंगडी देर खातो। हा। पण बंडू महाराज फोन आगो, गळे माळ घाल लिदो। हा। हा। घाल लिदो नी गळे। हाव नी। हा। आणि मग काय लागो? मोठं सुटकाले रात तुला। मन घालेले गडे तू काय लागो? काय मारा? हाव ठीक। हा? काय केलो छु? वा रे वा। आणि माळ घालो मा। हा। सोमवारी। सोमवारी आणि मंगळवारी वर ससऱ्याकडे दसरा। सोमवारी माळ घालली तर मंगळवारी मार ससऱ्याकडे दसरा को। तारो सत्यानाश झाला तारो। काही कलो बको भा। हा। फोन आहे म्हण नाही। नाही। सवारी दसरा आवशे। अहो, मग काल माळ चेताय सुनी तरी जर आंगडी तरी किती केली तर फोन जर लागत तर सवार माळ घालतो रे। हा। हो नी? हा। आमार घरेवाळ केला काय? ए वांदर। ए, वांदर खिंदर कोनी की? हानु काही मत के तू। हा नी? हा। मन केला काय? हा? चल मार बापेर घर दसरा आवशे। चाल केला। मग खाऊ नी। तू आयची कोनी केला गो? हा। तर तू तो पर। हा। हा। मग चाल बापू। हा। निकळे हा। वा। अब मार घरे वागळ बी काही शादी छी छा। इचं 25 एक किलो, 50, 35 एक किलो रो। सोगन 65 ते 70 किलो वजन भरावस। काय नानकीचे काय वाघ, वाघ घरे? मग भजन बोल बोलून शुक्र मामा एवढी सरपंच साहेब हवं नी। 16, 13 करतो। हा, आता ते काय पिसा झाले की बम लेण्याचं बम खाऊ करच खायची होतं। हा। आणि हमें सारी सारी रात नींद छी छा। हा। हा। जेना? हाव रे। दिनू? हा। दो जना चले गे। वा। हनु पगत बैठे रे बापू, मनक्या बैठे रे। ए, बमाट। दसरा तो हनु भयानक मनक्या आवछ। शाबास। बेन तम अब ये तम पंगत करना के का करे वाला छो, करना के का? करना के। ये पंक्ति अब तुम लोग बुलाव नी खाए। हा, हा। मंगू? मामा। चालले खाए ना? हा। अच्छा, अच्छा, निकलो, निकलो। मेल तो छोडून जाऊ निकल। हा। आणि दसरा आपली केरच काम झालो। बंडू महाराज, हा। आपल्या घरचा महाराज 100% आहे। आयोच। आवाज छे। आवले। हा। जो हानु पब्लिक बैठी होरी। वा। दिनू। हा। तांडेवाळे सारू बणाय बोटीन बाटी। अन हानु ओटा मा उचार ओटा बेस गो। हा। अन मार सारू बणा मेले। आटोन बाटी। हा। हा। आटोन बाटी बणा मेले। म बेठो रो हानु। हा। पण तक देख रो मग लोगू सामोस। काय खारे की गोरमाटीर दसरा नंगा कालेला माळ घाल मेलो खम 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 खारो। हा। मग हानु जीप करू हानु। हप खाई करा। वा। वतरार माई कसन मार घरेवाळे जाऊ जाऊ भोगून आले वाडे ना। हाव नी। आई वाडे नो। वा। हेटेन फेरली। शाबास। पण मग ए पिंट्यारी आडी, उकेला काय मग एवढी अजून। हा। ला काहीच आहे। काहीच। अरे मग बंडू महाराज कोचे बोटी मत खो रसान काही घोरसे। हा। खाल्ली थोडा। हा, दर्शक। अब गोरमाटी दसरा वो भगवान काय वो करची फरची रे। हा, हा। हा, हा। वा। ये काही उठी लागी नाही। शाबास। खंडन मार दसरो। पण एखादी चुकन भरून आतर रे गिवी। हा। भोगोला। हा। अब वो आतर जो मार थाळीम पडगी। पडगी मार। हा। हा म्हणे। जना। हा, तार बापडी वटायन किदी हेट। वन बघो, ए, पिंट्यारी आडी। वर मनेती पडीच पडे दनी। तू नाके परीन वर मनेती पडीच। वा। बंडू महाराज, मनेती लोक भजन बोलच। अतरा भलो कडे बार रुमाल मात्र अतरा जोरे मत भजन बोल दो। अम्माई घणो भजन सोगन आतून काही किंवा पण कसं તમારી इलाकाમાં जरा चमकून आगे छे। हा, कोनी? मैं भजन जर बोलले तर जिल्हा छोडून जात मन क्या? अतरा तो हुशार जर होय तो आताच पडू जी भला। खेळार माय। अरे, हानु गात जातो हमार दाखली उठू बेपा। सोपाच काही। भजन बोलणो। हा। आणि हानु वचका वचकन भजन। हा, चालेल, चालेल। बेन। एक वांगडा उडगो तो हाती आला भाला। असू दे। कार्यक्रम छ, दुसरो मनक्या कोईच बोलावं। बेन, बेन, चालच। मामा, ओर पेलो अटॅक झटको। असो काई? हा, पच काई लोड छी। ओर अटॅक झटको, मजा फिरे और तारी के मार धणी श्री को धई लागो, कदी की लागा। कत्ताईन दिनो। महाराज वचका वचका भजन बोलरो छ। वाह। हा। हमार आता जो कोई कोरा। हा, कोर। कोर। तांडेर माई। तांडेर माई। साडी वेचे वाळो। आ, ऊ लाय बिया साडी वेचेन। ऊ र आंध्रा बुडीरो। ऊ र उडी आंध्रा सामूरो। हा, ऊ साडी लायो। अब ओर भाषा हमेन कळरी कोनी। हमार भाषा ओन कळरी कोनी। ओन कळरी कोनी। ऊ साडी तांडेम लायो, पण साडी नाम वेगळो वेगळो पाडो। काई पाडो? मस्त पाडो। हा। चाले तापर चाले दास। जको साडी लायो। हा। अन कोर सुरुवात किदो। काई किदो? गुदु गुदु पोका, झुम झुम लागे, चुम चुम लागे के लागो। आ मन काई कळरो कोनी बा। हा। पण लोक विचार किदे भाई, काई केरो छ रे? ये गुदु गुदु पोका काई? पण लोक के, ए डोकरा। तमेन काई कळेनी के लागो? हा, हा। आपणे आता एक प्रकाश महाराज शिकमेलो जर बोल। ए डोकरा उठ पडो, ए डोकरा। हा। प्रकाश महाराज बलाय लाव के लागो। हा। जाओ। अब आयन मन बलाय ना। आयो डोकरा बलाय। महाराज चालतो आंध्राम करे मरे भजनेन जायची केला, ओर भाषा कळीत कळी। कळीत कळी के लागो चाल। अब म चले गो ओर कना। एर कन चले गो। अब मने काई आळगरो कोनी। हा, येन काई आळगरी, येन वाटती गुदु गुदु पोका, झुम झुम लागे, चुम चुम लागे। ऊ केरो साडी नरम गार छ, तम कतरी लो। ऊ केरो गुदु गुदु पोका, गुदु गुदु पोका म्हणजे नरम गार साडी। अब मोर इंग्रजी बोलो। हा। मग कोई आंध्रा रोजी इंग्रजी कळी। हा। वो कोर साजा सारी लोक मातो खाके उठन, फेल कर मेरो मार काम सुन ठोका। तांडे मारे लोक केला महाराज, हालो काई किदो? अरे वो महाराज, वो केरोज के लागो, तू अतरा हुशार मनक्या, ये खेडाम का छी तो बोल। दिल्ली सामू तो दिल्ली थी। महाराज, तू अतरा जर हुशार रस, तू आता पडतो कोनी भडा? हाव भडा। हाव। वाह। अरे हमेन मार घालायला लागला। मस्त, मस्त बोलत महाराज, हमारा लोर मोगरान बेटी। दिनू करताळे, हा। देखनी, वाह। पण भगवान, काई? हा, दुसरे अवतार। तम हुशार छो। हा। राईट, घणे हुशार। दकान घणो मोटो छ। हा। पण वस्तू आरी। पण वस्तू आई। दकान खूप भयानक तमार कन। अतरा अहंकारी दकान ओकी नी करायची। मार पान टपरीम थोडसो कोस माल छ। हा। पण चविष्ट माल रखाडू छु। हा। जरसे कोस छ। हा। हा। पण या तर को हजारो छ। वा रे वा। को काय तो एक वार। हा, खरी मारा। अब एक किराणा दकान र मोठ। हा। मोठ। शाबास। मोठ दकान। होलसेल। होलसेल दकान, पण वर हुंड्या किती पान टपरी दकान। अन वर हुंड्या किती पान टपरी दकान रे। हाव, पान टपरी जीव बळ। हा। साळो येर काई किराणा जोरेन चाडीच केला, मार पान टपरी चाडीच कोनी केला। चाडीच कोनी। येर पान टपरीम काई दी तीन सिगरेट पाकिट। पाकिट। एक दी पुडा पुडा। पुडा। अन दाढी करे पुती। दुसरं काय रे? अबे किराणा म्हणजे को ये माई साखरेर पोता। हाव नी। ये माई नारळ, टरकी ती नारळ। नारळ। भेली ती गोळ। गोळ। मोहडा। पत्री पुडा। हा? पाहिजे पण जाऊ बाप मग। हा। हा। बराबर शेवट। कोनी, पेलो अवतार मच्छर छ। मच्छर। मच्छर, कच्छ, वराह। तम बोलो मत रा, माहिती स्थापन करू। आवत केलो। बोलो जरा। बेन ठीक छ, बाता बाता तमेन दखाड़ दू छु म। हा, तमेन दखाड़ दू छु। पेलो अवतार जर भी तो मच्छ अवतार छ। दुसरो अवतार कच्छ छ। बेन कच्छ। हा। तार काय बापेर घरे मीटर बोलत काय? केदो ने हात्या। मला पेलो डर लागरो छे तांडे, मन तू काय करतो? करता है दिनो? हा, बे। देख ने। हा, हा। तिसरा अवतार वाला। तेरा तीरो चेंडू कराली दो। करतानी, माधु महाराज बी छ। हा। बकम भले बंडू महाराज बी छ। हा। पेलो अवतार मच्छच भा। आप एखादी पुस्तकेम जरी बी कच्छ तो काय हरकत छे, कच्छ ही समजा। हा, वी। हा, पण मन जत्रा जे आपणाशी ठावे, इतराशी सांगावे। हा। शहाणे करून सोडावे सकळ। सकळ जना। हा। कोनी का? हा, बोले। पेलो अवतार दिनो, वा। मच्छर ले लो। जरूर। अन वो अवतार माई शंकासुरेन चिर नाको। शाबास। दुसरो अवतार लिदो। वा। कोनी का? हा, बोले। पच कतरा, भगवान कतरा अवतार लिदो? हा, बोले। 10। 10। अवतार कतरा लिदो? बस। 10। कतरा अवतार? 10। कोनी का? अब बस। आपणे आपणे इंद्रिय कतरा छ? 10। 10। हा। खंड कतरा छ? 10। रावणेर मुंडी कतरी? 10। बरोबर। द्वार कतरा? बरोबर के, रावणेर मुंडी 10। वराडी पेटी मा भरोस निकळो ना भलो। 10 मिनिट के पुकारो है, ऊ निकळो है, आता। अरे बादेम फुटी निकळ जो। बादेम फुटी काय, मग सीजर गिजर करन काढे। रावणेर मुंडी। हा, 10। 10। ओर भाई कुंभकर्ण समुद्र माईन चालत ना, सुटीन पाणी लागत। आवडा है, हाईट ती काय हो? 6 महिना सो कस ताडरो, 6 महिना जाग कचू। ओर नाकेम हातीन बोरचर नाव जाव कस। अतरा खडवत रोतो ओर नाके। भोकरी वात शिकारेच रे। अन ओर दाढी करे नावी कस शिरी लगान ऊंचू चढो कस। अन वस्त्राची दाढी कोनी जर कडबा काटर कतरणी दाढी किदे कस। काय वात शिकारे रे। हो, काय नानक्या घोळ घाल मेलेच काय देव रे, रामेर तांडी रावण जे लोक जन पोलीस स्टेशन रो तो रावणेर जमानत आवे लागू ना हो। माईच कुठं कुठं आवर सावळू। आपण देखे मुळे आवर रावण। करतानी दिनो? हा। कोनी काई? वा। पछे, हा। देवेर अवतार कतरा आगे? 10। इंद्रिय? 10। 10। द्वार? 10। 10। कोनी काई? रावणेर मुंडी? 10। 10। खंड? 10। निधी? 10। हा। आजी काय, हे पटपट कर। टाइम कमी आपल्याकडे। कोनी का? हा। पण शेत जर आपण तिथे, हा। शे यमाईचे तू जाय तुझ्यापाशी. परी तू जागा चुकलासी. परी तू जागा चुकलासी. हम शेत छोड देण्याचा. पण शून्य देखन हेट लायच कचू, एक किरेच कचू, शून्य। लावणी अप्सरा बाकी पडी छी। तम शे हेट बेसो, म एक लावू। तो शून्य जाल रेस की तू एक कर लागू। कोनी काय? हा। हा। करतानी ना? वा रे वा। अन महाराज को, हाव। पाच तत्वेर वात को। शाबास। ई पृथ्वी तत्व कर देर छे। हाव। हो। पाचवो भेळन आहे। पाचवो तत्व ई आत्मा होच। हा। हा, हो तो ये तो खरो खरो समजा, चूक ये तो के देरो मार चूक, असो काही चीज। हा। चूक वेगो तो चूक। हमें काही। हा। बरोबर छे। कोनी काय? पृथ्वी करन फेक देरो। फेक दिले। हा। ओए, एकली बाई तू। बस। पृथ्वी माई वत करती हिंदी की तू। बता, अब तार बाजू नहीं हुआ। हमार मन के पास भर गया। बेटा। अब डबल मत केस तू मोट सुकरन। हा। पण दिनो, हाव। करतानी ना। अरे वा। संत केरे छे, आपण कोनी केरे रे। हा, ये तो पाच तत्व। हाव नी। हो। हा। चार खाणी। चार खाणी। तीन गुण। हाव नी। दी बळदेर जोडी। अरे वा। एक वरकंती शरीर। हा। छो विकार। हा। सप्तधातु। अष्टपाकुळी। अष्टपाकुळी। नऊ दरवाजा। नऊ दरवाजा। नऊ खिडकी, 10 दरवाजा। हा। बस, ये माईच रमरे साम। हा। वे हो। केमाय रम्या? हो। रमा केमाय, पंचमी पता गीता चालू छे, अक्षर आपण। का केरो छु मग? हा। करता येईल? हमेन काही करो कोनी? हा। कारण भजन को। काही को? कुणसो पास पकडो छो, कुणसो छोडो छो, कुणसो पास पकडो छो, कुणसो छोडो छो। कुणसो पास पकडो छो, कुणसो छोडो छो, कुणसो पास पकडो छो, कुणसो छोडो छो। बिया कोनी बंडू, बिया को माळ घालो। वा। माळ? घालो। 128 मणीर माळ। हा। कोनी काही? वा रे वा। पण नेमका कुणसे दन वापर कुणसे दन करेर सोरो? कधी महाराज? का? हा। देखनी। हा बा। पण संत केरे छे। काय के? ए सोमवार तो महादेव। विचार करे रे, विचार करे रे, विचार करे रे। सोमवार तो महादेवेरो, मंगळवार आईरो, हा। बुधवार एन जोडा छे। हा। गुरुवार गुरुरो। गुरुरो। बरोबर? हा महाराज। कुणसे दन काही करेर छे? कुणसे दन? हा। अहो, हा। जर विचार किदे, शाबास। आपलो ततेम वागाच नी। हा। एकच कडे गेली भाऊ। बस, शेवटी। हा। हा। वा। आपण हा बा। कोमाई जावाच नी दिनो। जरूर। आगे भजन को। काही को? शुक्रवार संतोषी मातारो, शनिवार मारुतीरो, शनिवार मारुतीरो, शनिवार मारुतीरो। रविवारचा खंडोबारो, कुणसो विचार करे रो, कुणसो विचार करे रो, कुणसो विचार करे रो। कत्ताळी वेळेर बंधन छे, अतरा बोलतो कार्यक्रम पूर्ण विराम आता द्यावळो छु। हम निस्ता कचा, कराग्रे वसते लक्ष्मी, करमूले सरस्वती, करमध्ये गोविंद।